इंजीनियर्स एबे हमर वेट ग्राइंडर कोन है जे हमर नॉर्मली बुलुचे किंतु लोड देले टोटल बुलु नै ओके मु एटा पार्ट खोल देछि बोले आपन देखै पारले नै नले आपन तो अनुमान कोन थिबे प्रॉब्लम आपन भी होतबो से टाइप रो तो लोड रे टोटल बुलु नै जेतोड आपन बीडी फ्री बाटा पे करबे तो मु जेतोड खुली देखली कि देखंतु फर्स्ट प्रॉब्लम कोन है जे एटा हमर भांगी जाइछि ओके एटा मु जान नथले फर्स्ट टाइम खुलतिली तो मु जान नथले जे एटा एमती अटैच हेकि थिबो बोले आपन नोट देखला आपन जान देबे देखंतु एटा एमती लागि थे देखंतु आपन लागियो नै एटा भांगी छि बोले और देखंतु एटा क्रैक भी जाइछि ओके देखंतु बेरिंग हलुछि तापरे देखले एठी कोन है एटा ये जाइछि माने घसी के सरी जाइछि देखंतु एटा हलु जेमती हल्ली बने एटा ओके हल्ले हमर बेल्ट बुल्ली बने तो एटा प्रॉब्लम अछि तो तापर चलो म नुआ डाणवा बोले देखंतु नुआ डाणे गल्ला मु जानले कि एटा एमती अटैच हेकि थिबो देखंतु अटैच हेकि थाए ओके तो मु जान नथिली तो जाई दुकान वाला को पचारल से दे देला तो अपन खोल देले माने पार्ट धरि गले दुकान वाला भी कहि देबे प्राय टाइम आपन हेल्प कराउ जोगी थान दुकान वाला तो ट्राई करबे निजे खुलवा पाए तापर देखंतु आनी छि मु एठी हमर लागि छि मु एबे लगौछि एनआरजी प्लस बेरिंग 6044 no 6004 रो बेरिंग ओके तो देखियो अर्थ एटा मु हमर स्टैंड जोटा कि शाफ्ट कहबे आको पुली शाफ्ट तो आपको हम एठी बेरिंग को बसे देबा फास्ट ओके पड़े बेरिंग पे ट्राई करबे कि सीधा मारिबा कहीं ना बेंड करले बेरिंग आउट बसले बुलियो भी आउट तो भल से रोटेट होबनी ठीक अछि तो ट्राई करबे ऊपर आडू साइज रे एका सहित प्रेशर देबा सब आडू देखियो तुम केंदी करछि तो मैं चारटा नट लगे तापर आपन को देखौछि तो फाइनली हमर एटा फिटिंग हे गला तो बेल्ट केमदी लगेबे धीरे देखो गोटे फास्ट लगेबे किछि करबार नै एमदी आप रोटेट कर देबे ए मझिरे के हाथ देबे नै ओके एमदी आप रोटेट कर देले से ऑटोमेटिक लाग गला ओके देखो आराम रे स्मूथली बुलछि देखो टिके बेल्ट टाइट अछि काइना पुली टिके और साइज रे मिल गला तो चलिबो पुली आप अपन बेल्ट केमती काढबे ओ स्क्रू ड्राइवर या एमती काम कर धरिबे एमती लॉक कर देबे ए सेल खुले देबे देखो आपको एमती करके ए सेल खुले आराम रे बेल्ट बाहर पड़ो बेल्ट को रोटेट लगे के एमती रोटेट कर देला बेल्ट लग गला तो हे गला आप हमें टेस्ट ट्रायल नै दिबा